छोटे, ये प्यार भी एकदम अजीब चीज हे यार, नइ जियन देवय, नइ मरन देवय। जा न पठेरा, मुसवा दवा मारे हे, उहिला खा के मर जा। देखे, कइसे तोर प्रॉब्लम के हल निकाल देंव मैं, हाँ। वाह रे साले, ते तो जियत आदमी मरवा देबे रे भैया ते, हाँ। चल ना भागी भाई, आमा खाय ल जाबो यार। आमा नइ खान छोटे, गंगा अमली खाथन। गंगा अमली नइ खान भागी भाई, आमा खाथन यार, मस्त खट्टा खट्टा। नहीं यार छोटे, आमा नइ खान, गंगा अमली खाथन, अब्बड़ दिन होगे गंगा अमली नइ खाए। नहीं भागी भाई, गंगा अमली नइ खान यार, गंगा अमली खाबे तहन पादबे तहन उही उही बस्साथे। चल बे साले, कुछ भी बोला भी तब बेइज्जती करा देबे। भागी भाई, ते नहा डरे? हाँ यार छोटे, मैं नहा डरेंव, मैं सुबह नहा लेथंव। मही बस नइ नहांव, एक हफ्ता होगे पगला, मैं साबुन भी नइ नहावत हंव मींज के। हत तो रे साले दलिद्दर। तो कौन से मार बाहिर में घूमना फिरना हे, थोथना ल दिखाना हे टूरी मन ल। घर में बस तो रहना हे। छोटे, तोर एको झन गर्लफ्रेंड नइ हे का? कांदर रही कोनो गर्लफ्रेंड, एती सकले को जुजूठा टाइप में दिखथे। जब भी कोनो सेटिंग करे के कोशिश करथंव, का किथे, भैया कहि देथे, तहन रोल पट्टी साफ। होही छोटे, टेंशन मत ले, तोरो संग होही, तोरो कोनो जोड़ी जांवर आही। अइसे तो अपन के पास सब कुछ हे भागी भाई, धन हे, दौलत हे, शोहरत हे, पर कोन कोपचा म रखे भगवान, वही मालूम नइ हे।